संगवारी हो, मैं हरव तुहर मन के कटप्पा मामा। अउ मैं तुमन के मामी, तुमन के मौसी। मौसी। संगवारी हो, हमन जावत हन बिलासपुर, जात रहेन संगवारी हो, लेकिन पानी बादर एकदम अचानक सूख गिस, देख सकत हव। त बाइक म हन त रुक गे हन, वो कार ह रहितिस ना त दबा दे रहितेन। दबा दे रहितेन, दबा बल्लू करके जातेन संगवारी हो, लेकिन कोई बात नहीं, मौसम के मजा भी लेना जरूरी रहिथे। पानी गिरत खिलत म जाए के मजा अलग हे, लेकिन बात ये हे कि हमन कपड़ा एक एक चीज मैं ह पहिने हव, अउ हमन जात रहेन शादी म, अउ काकर शादी म, वो तो बाद म आप मन ला पता चल पता चली जही। वीडियो म नहीं देखाबो तो बता भी देबो बाद म। ठीक है संगवारी हो। हमन मजा करे जात हन, लेकिन मजा किरकिरा टाइप के लगे लगी। जब ये पानी नहीं छोड़ने वाला है, पानी इतना गिरत ना, मूसलाधार बारिश के तो इतने हो गया, शायद छोड़ही एक आध दू घंटा, नहीं छोड़ी तो फिर हमन ला घर जाना पड़ही संगवारी हो। मजा ह सजा हो गई, ऐसे लगत हवय, है ना? अरे जान। ई मन ला मैं सिटी बस में बैठाहूँ संगवारी हो, अउ मैं ह बाइक में हूँ। त फिर कहीं सिटी बस में चढ़ के आबे, नचाहूँ नचा तोला। घुमाहूँ। नचाहूँ पीछे। नहीं, घुमाहूँ। घुमाहूँ मैं तोला। तो ठीक है संगवारी, फिर मिलथन, जैसे पानी छोड़ देही, तो आगे के ब्लॉग बनाबो, ओकर बाद घर के बनाबो, अगर पानी गिरते ही तो वापस आबो संगवारी हो। ठीक है संगवारी हो, बताबो लेकिन आप मन ला। संगवारी हो, हमन ह घर पहुंच गए हन, अउ अभी एती बर चलत हे हमन के जुआ, है ना? का काटे बता। हमन ह ताश खेलत हवन। 3 2 5। 3 2 5 खेलत हवन, है ना? तो अभी तो टाइम नहीं होए, हमन ला जाना है। ईटा काटे। 7 बजे जाबो ना? 7 बजे जाबो, तो अभी ताश खेलत हवन, तो बाद में मिलते। अभी शाम के 6 बज के 23 मिनट हो गए हवय, अउ हमन ह एती बर मैगी बनात हव मैं ह, तोर मामा भी लेहे बर गे हे एती बर, टमाटर वमाटर काट के ओला फ्राई कर लेथव, लाही तो फिर मैगी डाल। ठीक, तो एती तेल मोर गरम हो गए हे, एमा डाल देथव मैं ह प्याज अउ मिर्ची काट के रखे हव। मैं भारी करथव, लेकिन मोर तेल में ना भारी छिटकथे। एकदम हड़बड़ हड़बड़ करथव, जल्दी जल्दी मैं काम बुता ला। तेखर मैं बहुत जलथव, वो दिन मछली तलत ना तो पूरा एती बर जले रहा हाथ कति बर ना, है ना? अउ वैसे तो हाथ मन ह, ए मन ह, अउ एती बर ह चूड़ी पहिने दूसरी ह, तो एती मोर जलते रहिथे, जलते रहिथे। डाल देथव थोड़ा सा। संगवारी हो, तुहर मामी ह एती बर बनावत हे, का चीज बनावत हस? मेघा। मेघा। बरसो रे मेघा, मेघा बरसत हे, त एहा मेघा बनावत हे कि मेघी। थोड़ा भूख लगत रहिस हे संगवारी हो, तो मैं सोचा मैगी बना लेथन, फिर नाश्ता टाइप के खा लेथन, है ना? जल्दी बनाओ। तो संगवारी हो, एती बर दे मैगी बन गे दीदी के, तोहर मामा के, मोर, वो कइसे कि मोला कम देथा करके, है ना? हाँ, देखा ना। देखा तो कतका कम दे। ब्लर ब्लर आथे मोर मोबाइल में, देखा। मैं है ना नानू के वीडियो ल देखत हव संगवारी हो, अउ कमेंट भी पढ़त हव। तो एक झन कहत हे, "संतोषी कोई भी व्रत उपवास नहीं करती है, खा पी के तैयार होती है सिर्फ वीडियो और फोटो के लिए।" तो मैं वीडियो फोटो के शौकीन, मतलब अभी अभी थोड़ा बहुत शौक लगिस हे मोला, लेकिन मैं पहली उतना शौकीन नहीं रहे फोटो के। अउ कोई भी लड़की के बात होय, वीडियो बनैया चाहे नई वीडियो बनैया के भी, अउ जेला शौक नहीं होही फोटो खिंचवाए के, ओहू मन भी हर फंक्शन म या फिर कोई फेस्टिवल म तैयार होथेच। अउ मैं शुरू से ही शौकीन हूँ तैयार होए के। जब भी कोई, जैसे कि मोर बर्थडे वगैरह रही या फिर कोई त्यौहार रहिथे, तो मैं अच्छा से पहिनथव ओढ़थव। ऐसे तो नहीं पहिना ओढ़व, लेकिन जब भी कुछ रहिथे ना, अउ रहिस बात उपास के, त पहिली उपास रहत रहिस हवय, लेकिन जब चिंटू ह, उपास रहे हव। हाँ, चिंटू होइस हे ना, जब ले लइका ल पेट म रहे हो ना, वो समय से छूटे हे। अउ तीजा उपास ला वैसे भी एक बार छूटे के बाद नहीं रहे, ऐसे कहिके कहिथे। तो बाद के बातें है ना, लेकिन जब से मैं ह पेट म रहे हव ना, तो डॉक्टर मन भी बोलथे कि अपन साथ में बच्चा ला कष्ट नहीं देना चाहिए। अउ मैं यही सोच के, डॉक्टर के बोले के बाद भी कई झन रहिथे, लेकिन मैं वही सोच के अपन आप ला उपास रखूँ, संग में लइका भी रही कहिके ना, वो मेरे ले छोड़े हव। ओखर बाद से ना मोर बहुत उपास छूट गए हे। तो ऐसे कोई बात नहीं है कि मैं वीडियो या फोटो बर तैयार होत हूँ, ऐसे कोई बात नहीं है। मैं शुरू से ही तैयार होना, अच्छा अच्छा कपड़ा पहनना मोला शुरू से ही पसंद है संगवारी हो। तो आप मन के सवाल के जवाब आप मन ला मिल गई हो, कमेंट के जवाब। एती बर तुहर मामा एक कनिक भी वेट नहीं करे हे, सीधा। गरम गरम खाथे, हमन ह गरम गरम नहीं खा सकन, ठंडा करके खाथन। मैं फली दाना डाले हंव। तो चला खा लेथन, ओकर बाद मिलथन, नहीं तो एमन खा डालही, मोर बच जाही त मांगही। ए ह मांगही। ये देखत कतका जल्दी जल्दी खाथे। अपन ला खतम करके त हमर, है ना? संगवारी हो, खा पी डरेन, है ना? खाए पिए के बाद तब कुछ नहीं करे पड़त, लेकिन जाथन करबो। तैयार होना है हमन ला, अब तैयार होबो। 7 बजने, हाँ, 7 बज के, 8 बजे कस निकलबो, है ना? तो तैयार हो जाथन जल्दी से, ओकर बाद आप मन से मिलबो। तेती बर सब सामान कुढ़ाए हमन के, मेकअप करथन। त संगवारी हो, हमन हो गए हन तैयार फाइनली, है ना? अब चला चलथन। मेरा पर्स कहाँ है? नेट वाली साड़ी में पहने। इनसाइड नहीं पकड़ लेना साड़ी। त चला चलथन। अउ 8 बजने वाला है वह, सिर्फ 8 मिनट बाकी है 8 बजे बर। तो वहाँ जाके मिलबो आप मन से। संगवारी हो, हमन आ गए हन घर, है ना? अउ घर आए के बाद चेंज वेंज कर डाले हन, थोड़ा भींग गे रहन पानी में। बिट्टू। अरे मोर गिफ्ट तुहर मामा दिस हे। अब कैसे लगत, कमेंट करके बताहा। ठीक है, का का लिए तेन मैं दिखाहूँ बाद में, है ना? अभी यहाँ हूँ, घर जाके दिखाहूँ। तो संगवारी हो, अभी सुबह के टाइम हो गए है ना, मोला उठे आधा घंटा ले ज़्यादा हो गए, है ना? और चाय पानी भी पी डलेन, और पानी है नहीं छोड़त गे ते छत। बहुत गिरत हे, नहीं छोड़त हे। और हमन ला जाना है घर, कैसे करन कुछ समझ में भी नहीं आत हवय। मतलब थोड़ा बहुत छोड़ही ना तो रुकत रुकत जाबो, लेकिन अभी थोड़ा ज़्यादा ही गिरत हवय। हाँ, तो वेट कर लेथन। और हाँ संगवारी हो, आप मन कहत रहा कि तैं सिलाई सीखे हस तो तोला ब्लाउज बनाए नहीं आए का, के अपन ब्लाउज तो नहीं बनाए का, ऐसे करके। तो मैं सिर्फ 1 महीना सीखे हूँ, और जेमा मैं प्रिंस कट बना डालूँ और टक्स वाले बना डालूँ, बाकी चोली वाले मैं ह नहीं बना सकूँ। चोली वाले के नहीं बनाए, ओकर कटिंग ह नहीं कर पाऊँ मैं, है ना। तो प्रिंस कट बना लूँ, लेकिन अभी थोड़ा छूट गइस ना 7-8 महीना ले, तेखर ले अभी नहीं बनात हूँ। बाद में फिर से पुराना पुराना ब्लाउज ले मैं फिर से स्टार्ट करूँ, जो कपड़ा रखा है ओकर से ना, तहाँ फिर से हाथ बैठ जाए, ओकर बाद बनाऊँ धीरे धीरे। तेखर ले अभी फिलहाल पहिने बर अभी दूसरा ला दूहूँ कहत रहा सिले बर, है ना। अउ फिर अउ सीखूँ मैं हाँ सिलाई एक आध महीना, एक आध महीना सीखूँ ना तो हाथ भी अच्छा से बैठ जाही। ओकर बाद फिर मैं हाँ सिल लूँ आराम से, फिर कोई देहे के जरूरत भी नहीं पड़ी और डिज़ाइन भी खुद मैं अपने से बना लेता हूँ। तब मिलथन थोड़ा देर के बाद। पानी तो बरसे जाके छोड़े के नाम ही नहीं लेते भाई। हाँ, तो थोड़ा बहुत छोड़ी, ऐसे तो तैयार हन, है ना, इसमें जाबो, वहाँ जाके फिर नहाबो धोबो। और चिंटू ला हमन नहीं लाए, चिंटू हा अम्मा पापा मन करा हवय, रही जथे अब नहीं पदोय करा हवय। त तुरंत आबो जाबो ऐसे कहिके ना, पानी झक्कर में भी ओला नहीं लाए हवन, हमी मन बस आए। ठीक, तो चलो, जितना टाइम आबो तितना टाइम मिलबो।